काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं। का हाल बा भाई लोग, ठीक बानू? आशा विश्वास करत नहीं ठीक होई आ ठीक रहे के चाहिए। आज हम बात करे वाला बानी पवन सिंह के गाना के बारे में। भैया जानते बड़ा कि एगो मार्केट में उनका गाना आइल बा। अरे कहना क्या चाहते हो? हिंदी सॉन्ग बाटे, ताकि खेत में तू आई नहीं। मतलब इतना हिट गाना चलता, इतना हिट कि कितना कलाकार के समझ ला कि बात तो सही है दौड़ना तो पड़ता है। मार्केट में आग लागल बा। आग ही का पता कितना दिन चलते रही आ कितना कलाकार के समझ ला कि अब समझिए गलो हम का कहे के चाहता नहीं। एगो आदमी तो ऐसे ही परेशान बा, यूट्यूब पर सुबह ही देखनी है कि का बोलत रहा। अब न समझ में आई तो बोलबे करी। गावे के लेल भाई केहू गाली, लेकिन पवन सिंह नाम ब्रांड बा, अब ब्रांड रही। काहे कि जब भी मार्केट में आवेला ना तो आग लगा के छोड़ेला। जागल शेर के चैलेंज नहीं दिहल जाला। अब भले केहू कितनो ढीलेला बोलेला हई बानी हऊ बानी, ये कहला से कुछ होए वाला बा ना भैया। जौन हकीकत बा, जौन आमने सामने बा, उहे लोग देखेला। ये ना कि हाँ अगर विवाद फैलावे के बात हो तो कुछ भी बोल के फैला सकेला। काहे कि मार्केट में जब तू हो जाना तड़ा ये चीज़ कि गाना तो हर कम बजे लगी नू, तो तू मार्केट में कुछ ना कुछ तो विवाद लेके अबा जरूर फैलावे खातिर कि उसे हमार गाना मतलब बज। समझ रहे हो? देख कुछ दिन खातिर पवन भैया मार्केट में अगर ना आवेलन, गाना वाना मतलब ना गावेलन, तो बहुत कलाकार के ऐसा लागेला कि बहुत न एक दू बड़न सा बड़ा हरामी हो बेटा कि हाँ अरे ओकरा बस के तो बढ़ले नहीं खे। अरे भैया शेर जब सुतो रहेला नू आ जब जागेला तो मालूम नू का होखेला जंगल में। ए भैया हमनी का बा, हमनी छोट मोट यूट्यूबर, हमनी तो बस जे हमनी के दिखाई देवेला उहे हमनी चर्चा करीला। का हो झूठ बोला तनी ना सच बोला तनी, तो ना सच चाहे झूठ बताइबा। देखे वाला भैया लोग कमेंट में लिख के जरूर बताइए। ये बड़ी अच्छी बात कही आप।